अरे हे ना दीव जागे बाबे, चेला ने बुलाया जोगी, चेला बुलाया है। ए बाबे जी रे चेला ने बुलाया हो। ओ सारे रे चेला ने हेलो मारे वो। ए ना दीव जागे बाबे, चेला ने बुलाया जोगी, चेला बुलाया। ए गोरख जोगी रे चेला ने बुलाया वो। आ सारे रे चेला ने हेलो रे मारे वो। हे रीमा तो जीमा चेला, चाल्या बे आवे चेला, चाल्या बे आवे। ए जोगी का चेला रे चाल्या रे आवे ओ। ओ बाबे जी के, ओ बाबे जी के धूणे चाल्या आवे वो। आंदे परिक्रमा बाबे के पायां लाग्या चेला, पायां पायां लाग्या। ए जोगी का चेला पायां रे लाग्या वो। आ चरणा में है, ओ चरणा में शीश निवाया हो। ओ हुकम देवो मेरा गुरु रे जोगेश्वर बाबा, गुरु रे जोगेश्वर। हे बाबा जी रे गुरु रे जोगेश्वर वो। ए किण विध, किण विध नांदी ने बजाया वो। ए बोले रे गोरख बाबो आके फरमावे। आ बाबो जी वो काई फरमावे हो। ए सुणिए चेला, ओ सुणो चेला बात है मारी वो। आ कौन महीने बाबो ए गोरख जाग्या जाग्या, गोरख जाग्या। ए बाबो जी वो रे गोरख जाग्या हो। ए कुण से महीने आसण लगाया। सुणो म्हारा बाबा। आ गोरख जोगी सुणो म्हारी बात वो रा। आ बोले रे जोगेसर फरमावे वो रा। ओ आगे में गया बाबा रे पाछे में गया। आ बाबा जी वो पाछे में गया वो रा। ए पूरब वाला देश बलेरा वो रा। ओ देसां में देश गुरुजी रे है हरियाणा। आ गोरख बाबा है हरियाणा। ए अच्छा दूध रे दही गां बठे खाणा वो रा। ए चालो बाबा आपां हरियाणे में चालां। अरे जोगी हरियाणे में चालां रे। ए पूरब वाला देश बलेरा वो रा। ओ चालो चेलो आपां रे बागड़ चालां हे। आहा रे चेलो बागड़ चालां वो रा। ए बागड़ वाला देश बलेरा वो रा। ए बोले चेला थे तो सुणो म्हारा गुरुजी। ए गोरख बाबा सुणो म्हारी बात वो रा। आ चेला थाने कांई फरमावे वो रा। ए बागड़ देश बाबा म्हे कोन्या जाणो। ए बाबा जी वो कोन्या म्हे जाणो वो रा। ए मानो जोगी बात है म्हारी वो रा। ओ बागड़ देश बाबा योगण घणेरा। ए भगवा बाना योगण ब्यायोड़ा वो रा। ए आपां पेट तो दुखायां मर जावां वो रा। ए बागड़ देश में रे रूख कोनी राई रे। आहा रे जोगी रूख ना राई वो रा। ए आपां क्यांगी तो बैठांला जोगी छाया वो रा। ओ बागड़ देश में खारो पाणी। ए भगवा बाना खारो है पाणी वो रा। आपां रे पीगे पाणी ने पिछतावां वो रा। ए बागड़ देश में भूरटी को खाणो है। ए म्हारे बाजी वो भूर टांगो खाणो रे। ए जोगी पेट तो दुखाया मर जावा। आ बोले गोरख बाबो, सुणो मेरा चेलो है। अरे चेलो मेरो, सुणो मेरी बात आवो। अरे आहा आहा सुण लेवो ध्यान लगाए वो। ए बागड़ देश में बांछल माता तापे। ए भाई धोरां गे मां बांछल तापे वो। ओ थाने पाणी रे मांग्या से दूध पावे वो। ए बागड़ देश चेलो बांछल माता तापे। आहा मेरा चेलो बांछल। ए पाणी मांग्या से दूध पावे वो। आ झोली झींडा थारा रे ले ल्यो बगले में। आयो रे चेलो ले ल्यो बगल में वो। आपां बागड़ की भूमि में नजारो पावो। झोली झींडा चेला ले लिया बगल में। आहा वो चेला लिया बगल में वो। आहा आहा बोले गुरुआं की जय जयकार वो। ए रीमा झीमा चेला रे संगड़े नटोर्यो। अरे चेला संगड़े नटोर्यो वो। आहा आहा बागड़ की भूमि में चाल्या जावे वो। एक दो बासा मारगिये में रे गया। भाई हाँ चेलां गा मारग में रे आवो। ए तीजे वासे ददरे वे आया वो। ओ कटे ददरे वे गे रावण में आ गया। आवो चेला रावण में आया रे। ए बागड़ की भूमि में चाल्या जावे वो। सूक्योड़ा बाग हरिया होया वो राय। ए पेलो परसो धोरां गे मां दियो। अरे जोगी धोरां में दियो। ए सूक्योड़ा बाग हरिया होया वो। हरी तो सेवा में भायो रे जोगेश्वर गावां। अरे भगवो बानो गोरख गावां। श्री गोगे जी गा जेल में छोड़ावां। आ हरी तो सेवा में जोगी गोरख गावां। ए भगवो बाना जोगेश्वर गावां। श्री गोगे जी गा जेल में छोड़ावां। बोल शायर वीर महाराज की जय हो। योगी गोरखनाथ जी महाराज की जय हो। आहा। अरे पांचे पाना को रे जोगी, हे बिड़लो बनायो है। आ बाबे जी वो रे बिड़लो बनायो वो। आ सारे रे चेला में बिड़लो फेर्यो वो। छोटी सी ओसध्या में कंठी बंद चेलो कहीजे, कंठी बंद चेलो। आ बाबे जी के कंठी बंद चेलो वो। ए बाबे जी के धूणे चाल्यो आवे वो। आ दे परिक्रमा बाबे के, हे पायां पायां लाग्यो चेलो। पायां लागे। आ बाबे जी के पायां रे लाग्यो हो। ए चरणां में, ओ चरणां में शीश निवाया वो। आ हुकम देवो मेरा गुरु रे जोगेश्वर। पावो वरा। ए बोले माता बांसल रे के फरमावे रे। आहा ये बांसल काई फरमावे वरा। ए सुणियो सुणियो बात है मारी वरा। ए आगो ना आई जोगी रे पाछो ना जाई। आहा रे जोगी पाछो ना जाई वरा। ए बांसल माता नावणियो सी जोवे वरा। ओ जरता केश माता ये भिक्षा ल्यावे। आ माता बांसल भिक्षा वो ल्यावे वरा। ए मांड ले जोगेसर थारी झोली वरा। सावळ मूंगांगी माता ये भिक्षा ल्यावे। अरे माता बांसल भिक्षा वो ल्यावे वरा। ए मांडो नी जोगेसर थारी झोली वरा। बोले योगड़ चेलो के फरमावे। बांसल माता ने के फरमावे वरा। सुणिए मैया बात है मारी वरा। सावळ मूंग माता ये कंकर पत्थर। आ ये माता कंकर पत्थर वरा। माने सेर पाव पाणी ल्यागे घालो वरा। हे बोले बांसल माता रे के फरमावे। आ चेले ने के फरमावे वरा। सुणियो जोगी बात तो है मारी वरा। ए मारी नगरी को जोगी रे खारो पाणी। अरे जोगी खारो पाणी रे। आ कियां थने मीठो पाणी पावां वरा। बोले योगड़ चेलो के फरमावे। अरे चेलो के फरमावे वरा। सुणिए मैया बात है मारी वरा। आ मारे गुरु की रे आण फिरेली। आ गोरख बाबे की आण फिरेली वरा। आहा, आहा, खारो पाणी मीठो वण के आवे वरा। आ काचे सूता से कुए ने जुड़ायो। आहा रे चेला कुओ जुड़ायो। जोगी गोरख जी ने हेलो रे लगायो। गुरु रे गोरख जी माया छोड़े। महाराज की जय हो। जायरवीर महाराज की जय हो। सजनो, जोगी गोरखनाथ जी महाराज एक पांच पाना को बीड़ो बणायो और छोटी सी औषधियां में एक ओगड़ नाम चेलो गुरुजी के आगे पायां लागे, गुरुजी आज्ञा करो। गोरख बाबे कह्यो रे चेला, झोली झींडा बगल में ले लियो, आ सामे नगरी दिखे जिकी ददरेवा है, ई नगरी में जाओ, अर मने सेर पाव पाणी ल्यागे देवो। देवो। जोगी के कहने पर ओगड़ चेलो झोली झींडा बगल में लेकर अरे। नगरी में जावे, एक घर जावे, दो घर जावे, राजा जेवर के मेलां में अलख जगावे। जगावे। सजनो, जागे अलख को हेलो करियो, माता बांछड़ नावणियो सिंजवा हेलो करियो, ए जोगी, आगो ना आई पाछो ना जाई र माता तेरी नावणियो सिंजोवे। सिंजोवे। हे जोगी, थोड़ा सा पगला ठामो, मैं अभी आऊं थाने भिक्षा ल्यागे देऊं। ल्यागे देऊं। सजनो, माता बांछल झरता केस आई है, चावल मूंगा की भिक्षा ल्यागे र कह्यो जोगी, मांडो थारी झोली। झोली। बे चावल मूंग देख्या के जोगी कह्यो, माता, आ कंकर पत्थरां को म्हे काई करां? माता बांछल कह्यो रे जोगी, थारो कोई भेजो खराब है, चावल मूंग ल्याई हूं महाराज, अर थे को कंकर पत्थर है। माता, ए म्हारे लिए तो कंकर पत्थर ही है, क्योंकि जिका जोगी घरबारी होवे बे चावल मूंगा की भिक्षा लेवे। अरे। अर म्हे रमता जोगी हां, अर ये बागां में डेरा लगा राखे, अर म्हारे गुरुजी ने बड़ी प्यास लाग री है, जे हो सके तो सेर पाव पाणी ल्यागे देवो। देवो। माता बांछल हाथ जोड़्या, जोगी, म्हारी नगरी को कहीजे खारो पाणी, र कियां थाने मीठो पाणी देवां। देवां। जोगी कह्यो, माता, म्हारा जोगी गोरखनाथ जी महाराज है नी, जका बड़ा उपकारी है, बड़ा दयालु है। अगर थारी नगरी पर थोड़ी सी मेहर कर दे तो वो खारो पाणी आपो आप मीठो बणगे आवे। आवे। माता, पाणी मीठो होया फेर तो म्हाने देवोला। माता बांछल कह्यो रे जोगी, तेरा दिया तुझको अर्पण, क्या लागे मेरा। हे महाराज, थे जळ ने मीठो तो करो, थारो ही है। सजनो, जोगी के चेला काचे सूता हूं कुएं ने जुड़ायो है। अर गोरखनाथ जी महाराज ने हेलो करियो है के जोगी, अब अगर माया दिखाओगा, चमत्कार दिखाओगा, तो आ दुनिया मानेगी। क्योंकि सजनो, चमत्कार ने नमस्कार जगत निवावे शीश, बिना मतलब माने नहीं, चाहे घरे आ जाओ जगदीश। जगदीश। हे बाबा, ईं धोरां की धरती में इसो कोई काम करो जिको आ दुनिया थाने मानण लाग जे। योगी गोरखनाथ जी महाराज माया चलाई है। अर आपो आपके नाळ बंधावे मीठो पाणी। ओ बागड़ में दूसरो परचो देवे। सजनो, नगरी का लोग बड़ा राजी होया। नगरी का लोगां मतो कर्यो के अण जोगी सारी माया चलाई है, मीठो पाणी आयो है, अर जे है तो आपां भेळो करके जोगी ने दूध पावां। अरे। सजनो, सारी नगरी का दूध इकट्ठा किया अर ओगड़ चेले ने बुलायो। अब ओगड़ चेले कने गुरुआं की देड़ी बा सवा पाव की झारी। अरे। झारी आगे धर दी र कह्यो, माता, ओ दूध ईंके मां परोस द्यो। अर झारी ने कह दियो, झारी, ओ तो एक नगरी को दूध है, अगर पूरे सरदार शहर को दूध आ जाए तो ही ऊंचो आणो कोनी। कोनी। सजनो, पूरी ददरेवा नगरी को दूध सवा पाव की झारी में खप गयो। झारी गळवा ऊंची आवे कोनी। ये जोगी की माया है। योगी गोरखनाथ जी महाराज की जय हो। सजनो, नगरी के लोगां में बड़ो विश्वास होयो के ओ मोडो, ओ जोगी बड़ो कलाधारी है, चमत्कारी है। अरे। सजनो, सांझ होगी और ओगड़ चेलो घरे जाण खातर लेट हो गयो। अरे। कह्यो, माता, गुरुजी बागां में बैठ्या है, अर मैं लेट हो गयो, अगर थारे रात का कोई बासी टाबरां का जूठेड़ा भोजन पड़े तो म्हाने जरूर ही ल्यागे देवो। देवो। माता बांछल का डब डब नैण भरिया है। कयो जोगी ना जाया ना उपज्या, अर नाई गोद खिलाया। खिलाया। हे जोगी, मैं निपुत्री हूं, मेरे कोई संतान कोनी महाराज। जियो। ओगड़ चेले कयो माता, आजकल तो हिंदोरा की धरती में घणा ही पितर भोमिया पीर पिगंबर है, आपकी कोई शरणो लेवां, थाने वरदान देवां। जियो। कयो रे जोगी, जोगियां को नाम मत लीजे। जोगी घणेरा मोड़ा से लिया अर सेवा में फल कोनी पाया। पाया। सजनो, जोगी कयो माता, अरे ये बागां में गोरखनाथ जी महाराज आ रे, बांगी भक्ति करी के? अरे। माता बांछल कयो नहीं भाई, गोरखनाथ जी को नाम तो सुण राख्यो है, पण बांगी भक्ति अज ताई करी कोनी। कोनी। किया माता बांछल ओगड़ चेले ने बतावे के किसा किसा जोगी सया है, अर किया ओगड़ चेलो माता बांछल ने गोरखनाथ जी को ठिकाणो बतावे, अर किया माता बांछल गोरखनाथ जी की सेवा लागे, अर के आगे की महिमा बणे महाराज। योगी गोरखनाथ जी महाराज की, जायर वीर महाराज की। जय हो। बता दे माता बांछला ए माँ, कौन जोगी सया रे? ए साच बता दे माता बांछला ए माँ, कुण सा जोगी सया रे? ए बोले माता बांछल क्या केवे रे जोगी, सुणो मेरी बात रे। आहा, बोले गोरख जोगी क्या केवे रे, कोई सुण ल्यो म्हारी बात रे। जोगी घणेरा मोड़ा से लिया, सेवा में फल कोनी पाया रे। आहा, जोगी घणेरा मोड़ा से लिया, सेवा में फल कोनी पाया रे। साच बतावो माता बांछला ए माँ, कुण सा जोगी सया रे? ए धूणी का नाथ जोगी मैं सया रे, मेरी धूणे बळगी काया रे। ए धूणी का नाथ जोगी मैं सया रे, मेरी धूणे बळगी काया रे। ए लक्कड़ नाथ जोगी मैं सया रे, मेरी लक्कड़ होगी काया रे। लक्कड़ नाथ जोगी मैं सया रे, मेरी लक्कड़ होगी काया रे। आ जोगी घणेरा मोड़ा से लिया, सेवा में फल कोनी पाया रे। हाँ, जोगी घणेरा मोड़ा मैं सया, सेवा में फल कोनी पाया रे। ए साच बताई अम्मा बांछलो ए माँ, कुण सा जोगी सया रे? हाँ, कंचन नाथ जोगी मैं सया रे, मेरी कंचन होगी काया रे। आहे, कंचन नाथ जोगी मैं सया रे, प्रसन्न होगी काया रे। हाँ। ए जोगी घणेरा मोडा में सया, सेवा में फल कोनी पाया रे। हाँ। हाँ, साच बताई अम्मा बांछलो, ये माँ कुण जोगी छया रे। हाँ। ए जोगी घणेरा मोडा में सया, सेवा में फल कोनी पाया रे। हाँ। हाँ, बोले ओगड़ चेलो या केवे, ये माँ सुणो मेरी बाता रे। हाँ। ए बोले ओगड़ चेलो क्या केवे, ये माँ सुणो मेरी बाता रे। हाँ। हरिये बागा में गोरख आ गया, ये माँ सेवा बांकी लागो रे। हाँ। ए हरिये बागा में गोरख आ गया, ये माँ सेवा बांकी लागो रे। हाँ। ए थाल भर्यो है गज मोतिया, ये माँ बागा माई आवे रे। हाँ। आहो, थाल भर्यो है गज मोतिया, ये माँ बागा माई आवे रे। हाँ। ए कुणियारी कहीजे गोरखनाथ जी रे, चेला साची थे बताओ रे। हाँ। कुणियारी कहीजे गोरखनाथ जी रे, चेला रूप तो बताओ रे। हाँ। ए और जोग्यां का धूणा भोत है रे, अटल गोरख जी को ताले रे। हाँ। आहा, पेड़ पेड़ में धूणा भोत है रे, अटल गोरख जी को ताले रे। हाँ। ए थाल भर्यो है गज मोतिया, ये माँ बागा माई आवे रे। हाँ। ए, गुरु रे गोरख की सेवा लाग गया, सेवा में फल बाने पाया रे। हाँ, गुरु रे गोरख की सेवा लाग गया, सेवा में फल बाने पाया रे। हाँ, गुरु रे गोरख की गावां बारता, गोग गोजल में सुणावां रे। हाँ, गुरु रे गोरख की गावां बारता, गोग गोजल में सुणावां रे। हाँ भाई। गुरु रे गोरख की सेवा लाग गया, सेवा में फल बाने पाया रे। हाँ, गुरु रे गोरख की सेवा लाग गया, सेवा में फल बाने पाया रे। हाँ, भरी रे सभा में गोरख गार या, गोग गोजल में सुणावां रे। हाँ। बोल सायर वीर महाराज की जय हो। योगी गोरखनाथ जी महाराज की जय हो। सजनो, ओगड़ चेले के केणे पर माता बांसल हीरे पन्ना को थाल ले और बागा में आवे। कवि की कल्पना है कि माता बांसल योगी गोरखनाथ जी महाराज की तन मन धन से भक्ति करी। और जो धूणे पर कचरो पुस होया करतो, वो के आपके बाळां ऊं साफ कर दिया करता। अब माता बांसल की नणंद है कंवरी छबीली, एक समय बागां मां झूला झूली, एक सखी मेणो मार दियो, भेना, हे बाई, थाने तो बड़ी निमोछी है, थारो झूलण को जोड़ है? कंवरी छबीली कह्यो, काई होयो? काई काई, बा थारी भुरजाई है नी बांसल, बा तो जोगियां की सेवा करे अर धूणे जावे। सजनो, कंवरी छबीली बागां में रोष भरीज के राजा जेवर की भरी कचेरी में चुगली करे। अरे। कि या माता बांछल ने देसूं तो दिरावे, के आगे की महिमा। बणे महाराज। ओ तो मने ई लाग्यो। वो भेळो तो कोन करणो है मने। अब ठीक है के? आहा। आ भरी रे कचेरी राजा जेवर की बैठी, दादे उमर की बैठी रे। सायरो वो सारा जाणू बैठ्या बैठ्या रावे। आहो भरी तो कचेरी ए राजा, ए जेवर की बैठी, दादे उमर की बैठी। सायरो वो सारा जाणू बैठ्या बैठ्या रावे जी रे। हाँ, भरी तो कचेरियां छबीला, चुगली बा करे देखो, चुगली बा करे। सायरो वो भरी तो कचेरियां चुगली जोवे जी रे। आहा, क्यांगा रे बाबल मेरा, ए न्याव चुकावे बाबल। न्याव चुकावे रे। और जी वो घरवाळा न्याव कोनी जोवे जी रे। ये सात तो वास राजा चौहानां का लाज बाबा, चौहानां का लाज। बाबा जी रे सारो लाज परिवार जी रे। ओ अपणे चौहानां रे राजा, शर्म घणेरी रे बाबा, लाज घणेरी। ए राजा जी रे बांछल शर्म डिगावे जी रे। हे दिन दिन राणी राजा, ओ मेलां में रेवे राजा, पड़दे में रेवे रे। आ राजा जी वो सांझ पड़्यां ई धूणे जावे रोषे भरीज्यो राजा, रोषे भरीज्यो रे। राजा जी रे, राजा अबे शेर ज्यूं धर्रावे। जी रे। ये झूठा तो साचा राजा, कागज से बणावे राजा, हाँ, कागज से बणावे रे। राजा जी वो राणी ने बांच के सुणावे जी रे। आ तेरे तो बीरे को ये राणी ब्याव मंड्यो ये राणी। ब्याव मंड्यो रे। और राणी ये थाने थारी माता जी बुलावे जी रे। ओ इतनी तो सुण के, सुण के, ओ खिड़े खिड़े हांसी ये राणी। खिड़े खिड़े हांसी रे। राणी सा रे, ए राजा ने कांई फरमावे जी रे। जियो, जियो। या भाई। या भाई। करणो। पहाड़े ती बैठो श्यामो। पहाड़े बैठो रे। सायरो रे रिमा झिमा रथड़ो। हे जी, 12 तो कोस गी रे पावनी उजाड़ लागे दिखणी अबोर। हे पहाड़े ती रे रथड़े ने छोड़ घरे आयो जी रे। ए 12 कोस गी रे पावनी उजाड़ लागे दिखणी अबोर। ए पहाड़े ती रथड़े ने छोड़्यो घरां। आहा, रथड़े में बैठी है मैया, जूड़ा बिदार्या मैया। जूड़ा बिदार्या रे। और जी रे बेलिया ने चरेवा छोड़ा जी रे। आ छपने पियाला रे एक बासक जाग्यो जाग्यो, आ बासक जाग्यो रे। सायरो रे बम्बी से बारे बासक आयो जी रे। आहे डावे घोरी गे बासक, ए डंक लगायो बासक। डंक लगायो रे। वीर महाराज की जय हो। किया माता बांसल गोगे जी महाराज के कहणे पर गढ़ ददरेवे वापिस आवे अर किया आगे बांदी ने हेलो करे अर जायर वीर महाराज का जलम हुए। अरे। हाँ, आ मेलां में आवती मैया ऊके में दियो महाराजा रे, मेलां में आवती मैया ऊके में दिया रे। ए ल्यावो ये सेंजल दाई ने बुलाए, ल्यावो रे सेंजल दाई ने बुलाए। ए मेलां में आवती मैया ऊके में दिया जी रे। आहे बांस ढिंढोरी ले ले हाथ में ये बांदी, ये बांस ढिंढोरी ले ले हाथ में। आ ल्यावो है। ए ल्यावो ये सेंजल दाई ने बुलाए। ल्यावो रे सेंजल दाई ने बुलाए। जावो दाई।